शादी न भइल बर्बादी गईनी हम ठगाई हो। काका बताई कैसे समझाई बोलाए भौजाई हो। शादी न भइल बर्बादी गईनी हम ठगाई हो। काका बताई कैसे समझाई बोलाए भौजाई हो। कि का बताई हो कैसे समझाई हो। कि का बताई हो कैसे समझाई हो। सुंदर सजना बन लायक बाटे ए भौजी सैया के समान में शिकायत बाटे। हमारा भतर के समान में शिकायत बाटे बुझलू। पहिला बेरी गईनी भइल न पूरा। सहपाना सजावल भौजी रह गइल अधूरा। ए भौजी पहिला बेरी गईनी भइल न पूरा। सहपाना सजावल भौजी रह गइल अधूरा। का बताई ए भौजी हो नाही हिल पलंग राती हो। सूते के बेला न भइल खेला रह गईनी छछनाई के। सूते के बेला न भइल खेला रह गईनी छछनाई के। कि का बताई हो कैसे समझाई हो। सुंदर सजना बन लायक बाटे। देखो ही में खाली ओ विधायक बाटे। कि हमारा भतर के समान में शिकायत बाटे। हमारा सैया के समान में शिकायत बाटे ए भौजी। देखो ही में तनिको नहीं बाटे कमजोर हो। बॉडी सलमान जैसन बाटे बल जोर हो। बाटे बल जोर हो। देखो ही में तनिको नहीं बाटे कमजोर हो। बॉडी सलमान जैसे बाटे बल जोर हो। का बताई उनका नेचर हो नाही करे सिंह नेचर हो। अनिल दीवाना और संजय सजनावा कैसे रहन सुधारी हो। अनिल दीवाना और शुभम सफारी के कैसे रहन सुधारी हो। कि का बताई हो कैसे समझाई हो। देखो ही में खाली ओ विधायक बाटे। न जाने कोहिया के नलायक बाटे। ए भौजी सैया के समान में शिकायत बाटे। हमारा भतर के समान में शिकायत बाटे बुझलू।